अस्सलाम वालेकुम मिलियनैरो एंड मेरी बाजियों। मेरा एक वीडियो निकला था, ब्लडी पढ़ी लिखी जाहिल लड़कियां, इसका ये सेकंड हिस्सा है। पाकिस्तान को एक बहुत बड़ी बीमारी ले बैठी है, तबाह कर दिया, जिसने उसका नाम है एजुकेशन। ओके, मैं इल्म की बात नहीं कर रहा, मैं एजुकेशन की बात कर रहा हूँ। इल्म तो बड़ी ज़बरदस्त चीज़ है, आपको कुछ चीज़ बनाता है, आप कुछ सीखते हैं, उससे आपका यानी दिमाग बड़ा होता है। बट आई एम टॉकिंग अबाउट एजुकेशन। बाकी आपने मेरे वीडियोस देखे हैं, यू अंडरस्टैंड मैं किस चीज़ के खिलाफ हूँ। मैं आपके साथ जो कहानी शेयर करने जा रहा हूँ वो एक मेरी सिस्टर की है। वो ऐसी है कि वो अपनी डिग्री विग्री कर चुकी हैं, बट इनके साथ एक हादसा पेश आया, और उस हादसे में उन्होंने जो कुछ किया, लेफ्ट दिस मैन, मेरे जो भाईजान हैं उस्मान चुगताई साहब, परप्लेक्स्ड, हैरान। इनके बिजनेस को डबल ब्रेन, इनको 100 गुना बढ़ा दिया प्रॉफिट में मेरी उस बाजी ने। अब इनकी कहानी सुनते हैं, हाउ, कैसे कर लिया। आपकी उम्र कितनी थी? 22 साला बंदी ने इस बिजनेसमैन के बिजनेस को किस तरह दुगना कर दिया वाइल शी वॉज बेड रिडन। यानी कि महरीन का एक्सीडेंट हुआ था, इनकी हड्डी टूट गई थी पाँव की, चल फिर नहीं सकती थी, बिस्तर पे वो कैद थी। वहाँ पे इसने कैसे कर लिया, और आपने क्या सीखना है इनसे, एंड हाउ कैन यू, आप कैसे पैसे कमा सकती हैं घर बैठी। ओके, किससे सुनेंगे। महरीन, आपके साथ क्या हुआ? 2016 में जब आई थी, सिर्फ 3 महीने के अंदर अंदर मेरा एक्सीडेंट हो गया था यहीं पे अरफा में, और मेरी बोन ब्रेक हो गई थी, और ऑपरेशन के बाद मैं एबल नहीं थी कि मैं इवन बैठ भी सकूं। तो मैंने छोड़ने का फ़ैसला किया था, लेकिन मैंने छोड़ा नहीं था, क्योंकि सर उस्मान ने मुझे कहा था कि दिमाग माउफ नहीं हुआ, कोई बात नहीं, बॉडी हुई है। तो उसकी वजह से स्टार्ट किया करना। स्टार्टिंग में मैंने चैट सपोर्ट से लिया था, लेकिन चैट सपोर्ट तक मैं लिमिटेड नहीं रही। मैंने 1 बाय 1, एक के बाद एक कोर्सेज़ लेना स्टार्ट कर दिए, जो कि रियल टाइम जिसने मेरी हेल्प की, ताकि मैं अपनी कहाँ? यूट्यूब से सीखा है, गूगल से सीखा है, मॉज एकेडमी, एसएम रश एकेडमी और यूडेमी, कोर्सेरा, ये सारे चैनल्स मेरे, ये जितने भी यहाँ पे जितने भी दुनिया में गुरुज हैं, यहाँ से मैंने उनके तक एक्सेस हासिल की और उनसे सीखा है। माशाल्लाह। तो किया क्या था, हाउ, मैं ये क्यों कह सकते हैं कि आपका इन पे बहुत बड़ा एहसान है। आपसे सुने, उनसे आप सुनाइए। कहानी इस तरह स्टार्ट होती है जी। मुझे फ़ोन आता है कि जी महरीन गिरी है, और बड़ी शदीद गिरी, और उसकी हड्डियाँ टूट चुकी। ठीक है, इसकी दोनों जो हड्डियाँ थी जो पाँव को होल्ड रखती हैं, वो दोनों क्रैक हो चुके थे। हम लोग हॉस्पिटल पहुँचे, सब परेशान थे, और ये जो है बिल्कुल हौसला हार चुकी थी। मैंने पूछा, जो भी ट्रीटमेंट थी करवाई, घर भेज दिया गया, और ये अगले 2 साल बेड पर रही। अब ये बेड के ऊपर है, जब ये गिरी बेड के ऊपर है, रेस्ट कर रही है। मैंने इससे इसलिए बोला, सर मैं आप पे बोझ नहीं बनना चाहती, आपने मेरे हॉस्पिटल का इतना खर्चा उठाया, ज़िंदगी तो शुरू से मेरे साथ मुश्किल रही है, हम तो शुरू से, मैं तो शुरू से आजमाइशों में हूँ, मेरी फैमिली, तो आप इसमें दाखिल मत हो। तो मेरी बॉडी भी आज मेरा साथ छोड़ जाए, ये छोड़ रही है, शायद ज़िंदगी भी साथ छोड़ जाए, आप हमारी टेंशन ना लें। ठीक, मेरे का पुत्र, दिमाग तो नहीं मरा तेरा? बिल्कुल। ठीक है, हाथ चल रहे हैं तेरे? इसने कहा हाँ हाथ चल रहे हैं। मैं कहा तू आज से मेरी कंपनी की चैट सपोर्ट संभालेगी। जबरदस्त। चैट सपोर्ट यानी कि कस्टमर सर्विस, जो ऑनलाइन बंदा वेबसाइट के ऊपर जो आए और चैट सपोर्ट संभालेंगे। उससे पहले लोग संभाल रहे थे। इसने कहा मुझे तो अंग्रेजी भी नहीं आती। मैंने कहा कोई गल नहीं, हम लोग हैं ना वहाँ पर, बस तू बैठ जा, जो कस्टमर आए उसको हेलो बोलना शुरू कर दे। बेहतरीन। इसने हेलो बोलना शुरू कर दिया, और मैंने क्या देखा कि मेरी कन्वर्जन 3 टाइम्स हो गई। एक हजार दिन के अंदर इसने 3-3 हजार डॉलर्स की सेल की ज्यादा। और वो इसलिए क्योंकि अगर वो आते घूम फिर जाते, हाँ, तो भाई देखिए, किसी भी दुकान के अंदर आप जाओ और वहां पर आपको बड़ा वेलकमिंग कस्टमर एजेंट हो, सेल्स एजेंट हो, तो वो तो आपको जान ही नहीं देता। तो ये कस्टमर को जान ही नहीं देती थी, हुआ मतलब। लेकिन इसने चैट सपोर्ट देना शुरू की। कुछ दिनों बाद इसकी मुझे फिर कॉल आ गई, और रोती जा रही, क्या हुआ बेटा, हुआ क्या? सर शायद फितरत मेरे से नाराज़ है, मेरे अब्बा सीढ़ियों से गिरे हैं और उनकी रीढ़ की हड्डी पे चोट लगी है, और अब वो चल भी नहीं सकते। हमारे घर का खर्चा कैसे चलेगा, हम किराया कैसे देंगे, किचन कैसे चलेगा, मेरा तो भाई भी छोटा है। सो आई सेड के अल्लाह की आप रहमत से ना उम्मीद मत हो, आप लगी रहो। इसने हमारी लगी रही, और मैं लिटरली स्पीकिंग आज़ाद भाई, ये मैं आज इस मुल्क की हर बेटी को पैगाम देना चाहता हूँ, ये मेरे पास एक है,
اس کو میں اب اپ گریڈ کیا, یہ مینیجر ہے, مجھے اس جیسا کوئی چیٹ سپورٹ ایجنٹ ہی نہیں مل رہا. لیکن ہماری لاکھوں بہنیں باجیاں گھر بیٹھی ہوئی ہیں, سو کالڈ ایجوکیٹڈ ہیں, سو کالڈ ڈگریاں کر چکی ہیں, ویلی ہیں, دیر از نو نوکریاں. ہر ایک دکان آن لائن, اس کو سیلز ایجنٹ چاہیے. میرے ساتھ ای کامرس سٹورز ہیں میرے پاس, اور کسی ایک سٹور کے اوپر بھی 24 آور چیٹ سپورٹ نہیں ہے. اگر ہو, آئی بیٹ کہ میری پوری کمپنی کا ریونیو 30 سے 40% زیادہ ہو سکتا ہے جب وہاں پر ایک لائیو چیٹ ایجنٹ بیٹھا ہو. اس کا کرائٹیریا کیا ہے؟ کرائٹیریا سمپل کرائٹیریا کیا ہے, انگریزی آنی چاہیے یار, تھوڑی سی ایتھکس آنے چاہیے. کوئی کسٹمر کو آ جائے, اس کو جو انفارمیشن چاہیے پوری ویب سائٹ سے ڈھونڈ کے اس کے سامنے رکھ دو. اس نے اگر یہ بچی 2 ہفتوں میں سیکھ سکتی ہے, اور اس کی انگلش اس کے بعد اتنی اچھی ہو گئی جو شاید 16 سال کی وہ ڈگری میں پڑھ کے وہ انگریزی نہ ٹھیک کر سکی اپنی. یہ تیسرے ماہ میں نے جب اس کی انگلش کسٹمرز کا دیکھی, میں نے کہا میرین یہ کیا ہوا بھائی, اتنی خوبصورت انگلش, گرامر بھی ٹھیک, اس کی ٹون بھی ٹھیک. اس نے کہا سر جب کوئی بندہ 15 گھنٹے گوروں سے بات کرے گا تو 15 گھنٹے کیوں سوتی نہیں تھی. میں اسے ہاتھ جوڑتا تھا, خدا کا واسطہ بندہ یہ سوچے نا, اگر اگر 15 گھنٹے کام کریے تو وہ 7-8 گھنٹے سو بھی رہی ہے, بندہ بسترے پہ کیا کرے, رائٹ؟ سو آئی انڈرسٹینڈ ہر پوزیشن. اب بس تو بعض جناب ڈالر ٹھک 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 ڈالر آ رہے تھے. اب اس کو کسی ٹریننگز پہ لگایا ہوا ہے, چیٹ سپورٹ پہ بندہ کوئی نہیں ہے, تو ہمارے ڈالر جو ہیں آہستہ آہستہ کم ہوتے جا رہے ہیں. اور میں کبھی کسی کو ٹیسٹ کر رہا ہوں, کبھی کسی کو ٹیسٹ کر رہا ہوں. اور یہ جو پروفیشن ہے, چادر چار دیواری, کسی بیٹی کو, کسی ضرورت مند بچی کو گھر سے باہر قدم رکھنے کی بھی ضرورت نہیں ہے. اچھا, یہ جو چیٹ سپورٹ والی کدھر سے ملتی ہیں نوکریاں؟ بھائی چیٹ سپورٹس کی آپ اپ ورک پہ چلے جاؤ, وہاں پر ہزاروں جابس پڑی ہیں, ٹھیک ہے. آپ اس کے اوپر فائیور کے اوپر چلے جاؤ. اگر نہیں, اس کے علاوہ چیٹ سپورٹ کی اسپیسیفک مارکیٹ پلیسز ہیں, میں ان کی ویب سائٹس کے نام دے دوں گا. وہاں پر آپ جائیں, آپ دیکھیے $1 پر آور کے اوپر بھی آپ چیٹ سپورٹ آزاد بھی دینا شروع کر دیں تو 10 گھنٹے کے روز کے کتنے بن $1600 روپے, تو $1600 ایک دن کے تھوڑے پیسے ہیں گھر بیٹھے. چیٹ سپورٹ کی پوری دنیا کے اندر منیمم اگر آپ امریکہ کی بات کرتے ہو نا, تو $14 سے لے کے $17 پر آور ہے ایکسپرٹ کے لیے. ایکسپرٹ کیوں آپ ان کو پیسے کما کے دے رہے ہو؟ یس, آپ ان کی سیلز پلس بونس علیحدہ سے دیتی ہیں کمپنیز. ٹھیک ہے یار, میں نے بھی غلطی کی, میں نے کوئی نہیں لگایا, میں لگاؤں گا ان کا. ٹھیک ہے. اب اگر یہاں پر ہماری بچیاں, دنیا میں ملین بزنسز آ رہے ہیں, ہر دکان جو ہے ای کامرس پہ آ رہی ہے, آن لائن سیلز. ایون گوگل جیسی کمپنیز آپ کو معلوم ہے انہوں نے چیٹ باٹس رکھے ہوئے ہیں. کیوں؟ کیونکہ وہ افورڈ نہیں کر سکتی کہ ان کے اوپر ریئل ٹائم ہیومنز بیٹھے ہوں. لیکن ہمیں تو افورڈ کر سکتے ہیں, پاکستانی ہماری باجیاں زندہ باد. ایون ہاں, پاکستانیوں کو افورڈ کر سکتے ہیں, لیکن ہمیں ملتے نہیں ہیں. میں تو میرا خیال سے زیادہ تو نہیں ہے, لیکن اچھا خاصا 35-40 ہزار جو فالوور ہے. میں پوسٹ لگاتا ہوں, مجھے ایک بھی نہیں آتی کہ جی ہاں میں چیٹ سپورٹ ایکسپرٹ ہوں, میری انگلش اچھی ہے. میں نے کہا نا, ایجوکیشن, یہ باجیاں کدھر ہی آپ کو ملیں گی؟ ان یونیورسٹیز میں ملیں گی, غرق ہو رہی ہیں, سمجھ رہی ہیں کہ ایجوکیٹ ہو رہی ہیں. ہر دوسری بچی ایم اے انگلش کرتی جا رہی ہے, ایم اے سائیکالوجی کرتی جا رہی ہے. مجھے سمجھ نہیں آتی کہ اس کے بعد آپ جاؤ گے, جا کے کہاں پر کیا جاب کرو گے. اور یہ فلیکسیبل بھی ہے, ویری فلیکسیبل, اپنے گھنٹے آپ خود چوز کر سکتی ہیں. ڈو اٹ 100%. اور یعنی دنیا کو وقت ڈال دو, ان کی سٹورز ہماری لڑکیوں کے بغیر چلے ہی نا. ملین سٹورز ہر ماہ, لاکھوں نہیں ملین سٹورز آن لائن آ رہے ہیں. یس, ٹھیک ہے جی. اور ہر سٹور کو آن لائن چیٹ سپورٹ ایک نہ ایک تو چاہیے. ضرورت ہے. یس, اور اکثر ان پہ 24 آور کی ضرورت ہوتی ہے. یس, 3 بندے ایک سٹور پہ کام کر سکتے ہیں. بے شمار ایسے سٹورز ہیں, مثال کے طور پر یہ ٹائیگرز ہے یار, 200 بندہ صرف چیٹ سپورٹ بیٹھا ہوا ہے. ماشاءاللہ, چیٹ ایجنٹس 200 لوگ چیٹ ایجنٹس کے اوپر بیٹھے ہیں. بندے کی انگریزی بہت, یہ بندی کی انگریزی بہترین نہیں ہے. کوئی ٹپس آپ دیجیے گا میرین؟ سب سے پہلے تو ہم لوگ ویسے بھی جتنے بھی لوگ ہیں ان کو کہتے ہیں موویز دیکھیں. موویز دیکھنے سے, انگلش موویز, کوئی آپ اینیمیٹڈ موویز دیکھ لیں, اس سے آپ کو جب آپ سنو گے نا تو سننے سے ایکسپیرینس ہوتا ہے. دوسرا یہ کہ فیس بک پہ ہزاروں گورے بیٹھے ہوئے, کسی سے آپ فرینڈشپ کر لیں, سب سے بہترین. اور اس میں بولنا نہیں ہوتا, اس میں صرف ٹائپنگ ہوتی ہے. چیٹ سپورٹ میں ٹائپنگ ہوتی ہے, لیکن کال سپورٹ میں آپ کو بولنا بھی ہوتا ہے. لیکن ہم تو فی الحال کہتے ہیں کہ ٹائپنگ میں جائیں.
चैट टाइपिंग की बात करें तो, और एक और सबसे बेस्ट बात जो मैंने एक्सपीरियंस किया है चैट सपोर्ट के टाइम में कि फॉरेनर्स आपकी अंग्रेज़ी का मजाक नहीं उड़ाते जैसे पाकिस्तानी लोग उड़ाते हैं। ये एक ऐसी चीज़ थी कि मैं पाकिस्तानियों के सामने इंग्लिश बोलते हुए शायद हेजिटेट कर देती हूँ, फील कर लेती हूँ, लेकिन गोरों के सामने बिल्कुल नहीं करती। माशाल्लाह, वेल सेड, माशाल्लाह। और ग्रामरली भी कोई चीज़, किसी चीज़ का नाम है। हाँ, ग्रामरली सॉफ्टवेयर क्या है कि अगर आप समझते हैं मेरी अंग्रेजी में थोड़ा सा शक है, फ्री की सॉफ्टवेयर है, ब्राउज़र में इंस्टॉलेशन आप कर लें, वो जो होता है एक्सटेंशन, और क्या होगा जब आप टाइप कर रहे होंगे या टाइप कर रही होंगी तो वो उसी वक्त आपको बताएगा ये स्पेलिंग गलत है, ये ग्रामर ना ऐसे होना चाहिए, आपने क्लिक करना है, उसने ठीक हो जाना है। 90% गलतियाँ उसने निकाल दी हैं, बाकी आपकी अल्लाह खैर सलाह। सो मेरी बात जियो, आज़ाद भाई आपका दुश्मन नहीं है, लाख बगैरत आपको बताएगा, बट आप मेरी बाजियाँ हो, अजीज़ हो, बेटियाँ हो। एंड मैंने जो निकाला था ना ब्लडी जाहिल डिग्रियां वाली लड़कियां, उसका सारा प्रेमिस पता क्या था कि आप मर्दों को पीछे छोड़ सकती हो। यू कैन बी एट होम, इज्जत से, पर्दे से प्रोग्रामर बन सकती हो, ग्राफिक डिजाइनर बन सकती हो, वीडियोग्राफर बन सकती हो। लाखों ऑनलाइन डिजिटल स्किल्स हैं जो आप सीख सकती हो। आपको इन डिग्रियों की, आपको इन यूनिवर्सिटीज़ की, आपको इन कॉलेजेस की, हत्ता कि मैं स्कूलों से भी आग कर रहा हूँ, इवन ऑफिस में भी जाने की जरूरत नहीं। ऑफिस में तो यू नो कि बगैरतों की कोई कमी नहीं है दुनिया में। सो दैट्स इट। और आखिरी पैगाम आज़ाद भाई Yes. मैं देना चाहूँगा, इस मुल्क को अगर हम लोग तरक्की देना चाहते हैं तो ये कैसे पॉसिबल है कि जो 53% ऑफ पॉपुलेशन है वो कंट्रीब्यूट ना करे और ये मुल्क तरक्की कर जाए। एग्जैक्टली, ये पॉसिबल नहीं है। इस मुल्क की हर उस पढ़ी लिखी बेटी को आगे आना पड़ेगा। अगर आप पढ़ी लिखी नहीं भी हो ना तो 3 माह में कोई भी लैंग्वेज सीखी जा सकती है। यस, अंग्रेजी सीखो, स्टार्ट करो। दुनिया बदल रही है, बदल चुकी है। आज ये हम ग्लोबल वर्ल्ड के अंदर जिंदा हैं और उस ग्लोबल वर्ल्ड की जो कंपनीज हैं उनको हर कंपनी को अपनी वेबसाइट के ऊपर एक चैट सपोर्ट एजेंट चाहिए, एंड दैट कुड बी यू। इंशाल्लाह। दैट्स इट, थैंक यू वेरी मच। बहुत अच्छा वीडियो बना, थैंक यू वेरी मच सिस्टर। थैंक यू सर। मिलियनेरो अक्सर साउंड करता है फॉर मेन, मिलियनेरियो, जाओ छा जाओ। अस्सलाम वालेकुम।